सूरत अल अराफ आयत नंबर 11। इसका पार्ट 2 में हम देखते हैं मसला इर्तका। इन हजरात की दूसरी दलील सूरत निसा की पहली आयत है, जिसका तर्जमा है कि लोगों अपने इस परवरदिगार से डरो जिसने तुम्हें एक नफ्स से पैदा किया, फिर इससे इसका जोड़ा बनाया, फिर इन दोनों से कसीर मर्द और औरतें पैदा करके रूए जमीन पर फैलाई। ये आयत अपने मतलब में साफ है कि नफ्स वाहिद से मुराद आदम अलैहिस्सलाम और इनकी जोज से मुराद उनकी बीवी हव्वा है। मगर हमारी ये दोस्त नफ्स वाहिदा से मुराद पहला जरसूमा हयात लेते हैं जो समुद्र के किनारे काई से पैदा हुआ। इस जरसूमा हयात के मुतालिक नजरिया ये है कि वो कट कर दो टुकड़े हो गया, फिर इनमें से एक टुकड़ा बड़ा होकर फिर कट कर दो टुकड़े होता गया। इस तरह जिंदगी में वसअत पैदा होती चली गई जो जमादात से नबादात, नबादात से हैवानात और हैवानात से इंसान तक पहुंची है। ये दलील इस लिहाज से गलत है कि खलका मिनहा ज़ौजा के अल्फाज इस बात की दलील है कि इस जोड़े से आइंदा नस्ल तौलाद तनासुल के जरिए से चली थी, जबकि जरसूमा हयात की सूरत में ये नहीं होती। आज भी जरासीम की पैदाइश और अफजाइश इसी तरह होती है कि एक जरसूमा कट कर दो हिस्से बन जाता है। इस तरह अफजाइश तो होती चली जाती है, मगर इनमें तौलादो तनासल का सिलसिला नहीं होता। लिहाजा वो एक जरसूमे के दो टुकड़े तो कहला सकते हैं, जोज नहीं कहला सकते। फिर इन हजरात की तीसरी दलील सूरत अलग की दूसरी आयत है कि अल्लाह ने इंसान को अलग से पैदा किया। अलग के लुग़वी मायनी जमा व खून या खून की फिटकी भी है और जोक भी है। हमारे ये दोस्त इससे दूसरे मायनी मुराद लेते हैं और इसे रहम मादर की कैफियत करार नहीं देते, बल्कि इससे इर्तकाई जिंदगी के सफर का वो दौर मुराद लेते हैं जिसमें जोक की किस्म के जानवर वजूद में आते हैं और कहते हैं कि इंसान भी जानदारों की इर्तका की शक्ल है। जोक बिल्कुल एक छोटा सा कीड़ा होता है। इस इश्काल को कि आया ये रहम मादर का किस्सा है या इर्तकाई जिंदगी के सफर की दास्तान है, सूरत मोमिनीन की आयत 14 दूर कर देती है, जो ये है। फिर हमने नुतफे से अलका यानी लोथड़ा जमा व खून की फुटकी बनाई, फिर लोथड़े से बोटी बनाई, फिर बोटी की हड्डियां बनाई, फिर हड्डियों पर गोश्त चढ़ाया, फिर इस इंसान को नई सूरत में बनाया। तो अल्लाह सबसे बेहतर बनाने वाला बड़ा बाप बरकत है। इंसान की पैदाइश की ये तदरीजी मराइल साफ बतला रहे हैं कि रहम मादर में होने वाले तगय्युरात हैं, क्योंकि अर्तकाई जिंदगी के मराइल इन जिस तरह नहीं होते। नीज ये भी कि कुरान करीम ने अलका से मुराद जमा व खून ही लिया है, इससे अर्तकाई मराइल की जोक मुराद नहीं। अब हम अपनी तरफ से नजरिया अर्तका के बारे में चंद दलाइल पेश करते हैं। पहली दलील मरहाइल तख्लीक। कुरान ने आदम की तख्लीक के जो 7 मराइल बयान फरमाए वो दर्जा झैल है। तोराब बमानी खुश्क मट्टी, अर्ज यानी बमानी आम मट्टी या जमीन, 3 बमानी गीली मट्टी या गारा, 3 लाजिम, हमामिन मसनून बमानी बदबूदार और कीचड़, सलसाल बमानी ठीकरा हरारत से पकाई हुई मट्टी, और सलसालिन कल फखार यानी तन से बजने वाली ठीकरी। ये 7 मराइल बस जमादात ही में पूरे हो जाते हैं। मट्टी में पानी की अमेज़श जरूर हुई, लेकिन बाद में वो भी पूरी तरह खुश्क कर दिया गया। गौर फरमाइए, अल्लाह ने तख्लीक इंसान के जो 7 मराइल बयान फरमाए वो सब के सब एक ही नूह जमादात से मुतल्लिक है। इनमें कई नबादात और हैवानात का जिक्र आया है। अगर इंसान की तख्लीक नबादात और हैवानात के रास्ते से होती तो इनका भी कहीं तो जिक्र होना चाहिए था। सैयदना आदम अलैहिस्सलाम की तख्लीक में 2 बातें खुसूसी नौइयत रखती हैं। एक ये कि सैयदना आदम अलैहिस्सलाम का पुतला अल्लाह ताला ने अपने हाथ से बनाया, और कुरान के अल्फाज लिमा खलक़तु बियदिया सूरत स्वाद में हम पढ़ेंगे 75 आयत है, इसका सबूत है। और दूसरा पुतला तैयार होने के बाद इसमें अल्लाह ताला का अपनी रूह से फूंकना, जिसकी वजह से इंसान में कुव्वत इरादा और इख्तियार और कुव्वत तमीज और अक्ल पैदा होती है, जो दूसरे किसी जानदार में नहीं। हमारे ये दोस्त अमूमन अल्लाह ताला के हाथ से मुराद दस्ते कुदरत या कुव्वत ले लिया करते हैं, मगर सोचने की बात तो सिर्फ ये है
کہ کائنات کی ہر چیز کو اللہ تعالیٰ نے اپنے دستے قدرت اور قوت ہی سے پیدا کیا، پھر صرف آدم علیہ السلام کی تخلیق سے متعلق خصوصی ذکر کی کیا ضرورت تھی کہ میں نے اسے اپنے ہاتھ سے بنایا؟ دوسرے انسانوں میں جو قوت، ارادہ اور اختیار ہے وہ تسلسل ارتقاء کی صورت میں کب اور کیسے پیدا ہوگی؟ 9 ہجری میں نجران کے عیسائی مدینہ میں آپ سے مناظرہ کرنے آئے۔ موضوع الوہیت مسیح تھا۔ ان کا طرز استدلال یہ تھا کہ جب تم مسلمان خود تسلیم کرتے ہو کہ سیدنا عیسیٰ علیہ السلام کا باپ نہیں تھا اور یہ بھی تسلیم کرتے ہو کہ وہ مردوں کو زندہ کرتے تھے، تو بتاؤ اگر وہ اللہ کے بیٹے نہ تھے تو ان کا باپ کون تھا؟ اس دوران یہ آیت نازل ہوئی کہ اللہ کے نزدیک عیسیٰ کی مثال آدم کی سی ہے اور آدم کو اللہ نے مٹی سے پیدا کیا، پھر اس سے کہا کہ ہو جاؤ، تو آدم ایک جیتا جاگتا انسان بن گیا۔ یعنی عیسائیوں کو جواب دیا گیا کہ اگر باپ نہ ہونا الوہیت کی دلیل بن سکتا ہے تو پھر آدم الوہیت کے زیادہ حقدار ہے، کیونکہ ان کے باپ کے علاوہ ماں بھی نہ تھی۔ اگر انہیں تم اللہ یا اللہ کا بیٹا نہیں کہتے تو عیسیٰ علیہ السلام کیسے اللہ کا بیٹا ہو سکتے ہیں؟ الوہیت مسیح کی تردید میں یہ دلیل اللہ تعالیٰ نے اس لیے دی کہ عیسیٰ علیہ السلام کے بن باپ پیدا ہونے میں عیسائی مسلمان دونوں متفق تھے، لیکن آج مسلمانوں کا ایک طبقہ ایسا ہے جو معجزات کا منکر ہے۔ وہ آدم کے بغیر ماں باپ پیدائش کو تو تسلیم کرتا ہے مگر عیسیٰ کے بن باپ پیدائش کو تسلیم نہیں کرتا۔ دوسرا فرقہ قرآن مفکرین کا وہ ہے جو ارتقائی نظریے کے قائل ہونے کی وجہ سے آدم کی بھی بن باپ پیدائش کے قائل نہیں۔ مزجہ بالا آیت میں ان فرقوں کا رد موجود ہے، یوں کہ اللہ تعالیٰ نے عیسیٰ کی پیدائش کو آدم کی پیدائش کے مثل قرار دیا، جس کی ممکنہ صورتیں یہ ہو سکتی ہیں: نمبر 1، دونوں کی پیدائش مٹی سے ہے۔ یہ توجہ اس لیے غلط ہے کہ تمام بنی نوع انسان کی یہ پیدائش مٹی سے ہوئی، اس میں آدم اور عیسیٰ کی کوئی خصوصیت نہیں۔ نمبر 2، دونوں کی پیدائش ماں باپ کے ذریعے سے ہوئی، یہ توجہ بھی غلط ہے کیونکہ انسان کی پیدائش کے لیے یہ عام دستور ہے کہ آدم اور عیسیٰ کی اس میں کوئی خصوصیت نہیں کہ اللہ صرف ان دونوں کی پیدائش کو ایک دوسرے کی مثل قرار دیتے، لا محالہ دونوں کی پیدائش غیر فطری طریقے سے ہوئی۔ نمبر 3، اب تیسری صورت صرف یہ باقی رہ جاتی ہے کہ دونوں کے باپ کا نہ ہونا تسلیم کیا جائے، اور یہی ان دونوں میں مثالث کا پہلو نکل سکتا ہے جس میں دوسرے انسان شامل نہیں۔ گویا یہ آیت بھی نظریہ ارتقاء کو باطل قرار دیتی ہے۔ نظریہ ارتقاء کی مزید تفصیلات سورۃ ہجر کی آیت نمبر 39 میں ہم تفصیل سے پڑھیں گے۔ ابلیس کون تھا؟ ابلیس کی حقیقت کیا تھی؟ سورۃ بقرہ کی آیت نمبر 34 میں کافی تفصیل میں نے اس کی حقیقت بیان کی تھی۔ انشاءاللہ اگلی یہ آیت میں ہم ابلیس کی حقیقت کو تفصیل سے پڑھیں گے انشاءاللہ۔